तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आज के हमर नया वाला ब्लॉग वीडियो में। पूरा 4-6 महीना के बाद। हाँ, दादू कैसे लजावत हाथ। ते कतका जन रहे तब के बनाए ब्लॉग वीडियो, हैं? ते कतका जन रहे तब के बनाए हन? ते नानचुक रहे ना, तब के बनान बेटा, और कितना दिन के बाद आज फिर से बनात हन, हाँ? कैसे? और देख तो मम्मी का करत हे, दे। मम्मी, जा तो मम्मी ल बोल, देखे बर बोले डहन। नहीं बनाए, मैं बनात हूँ। चल ना ओती घूमे ल जाबो तो हम। तो आज हे संगवारी हो छेरछेरा पुन्नी, दान पुण्य के तिहार कथे तइसने। और हमर गांव में आज मड़ई के कार्यक्रम रखे गे हे, तेकरे सेती मैं आए हूँ। असल में ब्लॉग नहीं आए के रीजन का है कि मैं ह भी एमन ला छोड़ के ना अलग जगह काम करत हूँ, तो एक साथ रहिथन त अच्छा लगथे। रुक ना बेटा, एक साथ रहिथन त बनत रहिसे, अभी अलग-अलग हवन त अभी अकेला का बनाहूँ करके नहीं बनात रहेंव गा। त आज से चालू होत हे, पता नहीं के दिन रहूँ तब तक के बनही। तो चलो ठीक है, ब्लॉग वीडियो में बने रहो। जय जोहार बोल दे बेटा, जय जोहार बोल दे, जय जोहार, राधे राधे बोल दे पहले, ले तो। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए। क्यों डर रहा है? वाला गाना चलथे बेटा, ओजस, इते देख तो, ओजू, मेरे तरफ देखो तो, छोटे से टिकली लगा के आए। कौन? दिखत तक नहीं। हाँ, जाबो, चल। ओजस, ए ओजस, ओ चाचा आ गे रे छेरछेरा मांग के। ये छेरछेरा मांग के आए। के किलो है? 5। चा। हाँ बेटा। ओजस। कैसे नहीं गेस ओजस? बप की दे, बप की दे। तो यहाँ पास संगवारी हो, मड़ई अब भराही चिन्हा परत हे, हदे। ना ओजस, मड़ई देखबो, मड़ई घूमे ल आबो बेटी। दद्दू, मड़ई घूमने आएंगे? हैं? हाँ। जय कर दे बेटा, जय करे ल आएस ना? हाँ, जय। कृष्णा भगवान की जय कहि दे। हैं? जय कर दे। हाँ। चल अब जाबो। हाँ। त कायच करबे जाके तेला बता। त चूड़ी उड़ी नहीं लूँ का, बतात हस ते। त कइसने जाहूँ ये दे, इसने मड़ई? हाँ ना। मड़ई में ले लेबे, दुनिया हा। मड़ई में लिही त, मड़ई में लूँ त राखी बर लूँ। देख तो दादा नहीं लेगम कहा। बप की दे जा। हाँ? वाह। देख वो देख कैसे ढिसू मारत तेला। ढिसू मार दे रे। मत जाए, हम ले लेबे मड़ई में। नहीं, नहीं, नहीं। 2 बज गए, कहाँ जाबे बे? पार्लर जाना है, नहीं। पार्लर जाना है किथे? नहीं, नहीं, चल। पार्लर जाही। देख तो जस पार्लर जाहूँ किथे तोर मम्मी रे। ढिसुम की दे। चुप की दे। ये कतना टाइम पिसवाबे हो? काय? नहीं आए बेटा, शाम को जाबो मड़ई में। दिन भर कतेक घूमबे यार? काय? बप की दे। लेबो बेटा इला? हैं? चलाबे इला? ले हारन बजा दे। हारन बजा तो। ना? बाजत ना? ले चला दे, हॉर्न की दे तो। का बेटा पापा? ये दे, मड़ई के दिन खर्चा 1000 के। चल चला तो। ए देख, मुड़ी फूल गे तेन दिखत मोबाइल में। बजा दे, चल चला। हाँ। बजा दे। पोपो बजा दे। बजिस नहीं यार, तो सब। कैसे लगत संगवारी हो, गड्डी अच्छा है? हाँ। ले बजा। पो पो। संगवारी हो, आज मड़ई हरे, ठीक है। 6 बज गए हे, मतलब 6 बजे तक सब कोई आ जाथे। और अभी एकर पूजा पाठ चलत हे। वाह, लल्ला टपाटप बिना। त चल ना, कतका टाइम कामा ते जय करिस रे, वो सफेद सफेद हो गे तो माथा म रे, ओजस सफेद सफेद हो गे बेटा। ले चल पहन ले, पहन के दिखा तो संगवारी मन ला। अरे दादा रे, सीजी राज ब्लॉग के बेटा, ये दादा। और ये दे पैंट शर्ट संगवारी हो, नया ले हो, कम प्राइस के हरे, बाकी अच्छा लगत मोर में, ऐसे लगत है मोला, बट आप मन बताओ कैसे लगत तेला। तो बाबू के तो पुराना हरे, नवा वाले जे ले रहे ना, एकर ना दादी ले रहिस तेन तो ढीला हो गए एखर में, ओजस के में। चलो। मोला दे चश्मा दे। चश्मा ल दादी ल दे दे बेटा। ओ जो, नहीं दस? दे न मोला। दादी ल दे दे न बेटा। नहीं दस? दे, मैं लगाहूँ। त ले लगा, ते लगा त, ते लगा, ते लगा न तान जाबो। खड़ो हो, ते लगा। ते लगा के। ले बेटा। ऐसे, मोर हीरो बेटा। देखा? या। अरे दादा रे, अरे दादा रे। हाँ। अब ये दे। साइकिल लेवा है 1000 के संगवारी। आप मन के तरफ कतेक प्राइस बताइस हे पता नहीं। खुश रहो। ये दे। तो चलो ठीक, वो देख तोड़ दिस भगवान कसम। दो टुकड़ा कर दिस खींच के। कहाँ जुड़ही हो? नहीं जुड़े, टूट गए। ले ना। तोड़ दिस। ओ भाई भाग। आती तब भाई मन ला किते बेटा, भैया मन नहीं आहे बेचारा। टूट गए वो काला में। ले लगा के जाहूँ कहते वही तोड़ दे। बप। तोड़ दे सो ही करत। मारूँ एक झापड़ बप की बेत। सॉरी बोल। दोनों हाथ में बोल, दोनों हाथ में बोल। दोनों हाथ में सॉरी बोल। दोनों हाथ में कर। कान पकड़ के बोल। सॉरी। बोल, बोल कर, ऐसे। दोनों हाथ में पकड़, हाँ। सॉरी पापा। सॉरी पापा। ये टूट के तोड़ देस रे ओजस। चलो ठीक है संगवारी हो, मेला में मिलथन। अरे संगवारी हो, हमन आ गे हन मड़ई। अउ देख मम्मी घूमत हे आगू आगू, हमन घूमत हन पाछू पाछू ना बेटा। ऐसे बोल दे, हाँ बोल दे। हाँ, हाय। अउ चश्मा ल गिराबे मत। ओके। लगा लो ले। ले ले। हाँ दादा। कहूँ खावे? हे दादा, काला चलात हस री? कोन लिस बेटा? ओजस, चलो। ये दे संगवारी हो, हमन घूम डलेन हमर गांव के मड़ई। हक ले मारथस कैमरा ला। भाई, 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 कर। अब तो कपड़ा डाउन असन हो गे रे। तो घूम डलेन हमर गांव के मड़ई और का का लेन तेला घर में लेके दिखाबो, हैं? खाओ बोल दे। हाँ। त ये दे संगवारी हो, आज के मड़ई हो गे हमर गांव के अलवा। जलवा। जलवा कहाथे त बहुत बड़े लगाथे। तो अइसने टाइप से अउ रात कन के कार्यक्रम दिखाबो, बहुत कम बजट वाला लगे कार्यक्रम, बाकी बट अपन जगह म सब कोई अच्छा हवय। तो फिर चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में, हो सकी तो और दिखाए के कोशिश करहूँ। बाकी अतेक दिन के बाद नया वीडियो बनात हूँ, तो फिर नया जेन आए हो देखत हो तेन मन ह मया दुलार बनाहूँ, और पुराना मन तो भाई मन मया दुलार बनातेच हे। बाकी हमर दादू हे दे नानचुक के वीडियो बनात रहे न, अतेक जड़ हो गे हो हमर ओजस ह ना ओजो। हाव बेटा।